भगवान हमेशा भक्त के नाम पर पूजल जाले। ए भैया, बाबा भोलेनाथ के कई गो अलग अलग रूप और अवतार बा, जौना में 12 गो बहुत ही प्रसिद्ध एवं विख्यात बा। दुनिया जहान बाबा के महिमा के जाने ला। हम विकास भोजपुरिया भी MMP के माध्यम से 12 ज्योतिर्लिंग के गुणगान कर रहल बानी। आई हम सब मिल के बोलल जाओ, प्रेम से बोली बाबा बैजनाथ की। हर हर महादेव, जय शिव शंकर, सोमनाथ महाकालेश्वर हे